हलिया तमो वक्त हुजूर ईंदो अज़ीज़ मूंखे दफन करे विया हलिया तमो वक्त हुजूर ईंदो हिननि लताड़े फिटी कयो हुन ज़िमो खयो ज़रूर ईंदो अज़ीज़ मूंखे दफन करे विया हलिया तमो वट हुजूर ईंदो अज़ीज़ मूंखे दफन करे विया होया त पंहिंजा क़रीब पर पोइ क़ब्र हवाले कयूं हलिया विया न दुख सही सघियासीं दुखनि जा ॾाजा ॾेई हलिया विया को बि कम कोन आयो उते कम मुस्तफा जो नूर ईंदो ओ हिननि लताड़े फिटी कयो हुन ज़िमो खयो ज़रूर ईंदो अज़ीज़ मूंखे दफन करे विया हलिया तमो वट हुजूर ईंदो ॾाढा रड़ करे सुभान अल्लाह चओ सभु छॾे वेंदा पर असांजो अक़ीदो आहे त मुस्तफा क़ब्र में बि न छॾींदो ॾाढा रड़ करे सुभान अल्लाह चओ तॾहिं त आशिक़ फरमायो क़ब्र में सरकार आए तो मैं कदमों में गिरूं घर फरिश्ते भी उठाए तो मैं उनसे यूं कहूं अब तो पाए नाज से मैं ए फरिश्तों क्यों उठूं मर के पहुंचाऊं या इस दिल रुबा के वास्ते असांजो त जीअण बि मुस्तफा जे रसूलुल्लाह जे ख़ातिर आहे असांजो मरण बि रसूलुल्लाह जे ख़ातिर आहे दुआ कयो त ॿिन्हिनि जहाननि में मुस्तफा जी शफ़ाअत नसीब थिए ॾाढा इश्क वारी आमीन नथा चओ मुंहिंजे पीरीअ जा परवानो उहो क़िस्मत वारो आहे जंहिंजी निस्बत मदीने वारे साईं सां थी ॾाढा तरड़ करे सुभान अल्लाह चओ जंहिंजी निस्बत आमना जे लाल सां आहे उनजो दुनिया जे अंदर बि बेड़ो पार आहे त क़ब्र जे अंदर बि उनजो बेड़ो पार आहे जंहिंजी निस्बत मदीने वारे ताजदार सां थिए उहो रब जे दरबार में ॾाढो मक़बूल बानो बणिजी वेंदो आहे महबूब शइ बणिजी वेंदी आहे जंहिंजी निस्बत आमना जे लाल सां थिए सुनी तोखे मुबारक आहे जो तूं असांजी निस्बत आमना जे लाल सां थिए चओ सुभान अल्लाह हे त उहो दिलबर नबी आहे जंहिंसां वण बि प्यार कंदा हुआ थकियल सुभान अल्लाह न कयो आहे ज़रूरत कहिड़ी हथ मथे करे सुभान अल्लाह जो जवाब हे त महबूब उहो आहे जंहिंसां पथर बि प्यार कंदा हुआ हे पिरी उहो आहे जंहिंसां जानवर बि प्यार कंदा हुआ हे उहो पिरी आहे जंहिंसां पर दोस्तो पखी बि प्यार कंदा हुआ के हिकिड़े न कयो त छा थी पियो जे मुस्तफा सां प्यार कयो रब जे दरबार में उहो ई मक़बूल थी वेंदो मकाम तक सो मुझे महबूब रसूलुल्लाह जे मकाम तां कुर्बान वञा महबूब मक्के में घुमे त मक्के जूं शयूं रब जे दरबार में मक़बूल